संगवारी हो, एक बहुत ही डरौना किस्सा हो गे रिहिस। भूरी ना ओमेला पूरा अभी साफ करिस हे कोड़ी से, अउ पता नहीं भूरी के माड़ी मेर घुटना, देखा भूरी, ओ मेर बिच्छी बैठे रहिस हे। अरे बाप रे, यकीन नहीं होवत हे कि भगवान के कृपा से कुछ होइस नहीं है। जान निकल गई। इतना चिल्लावय, इतना चिल्लावय, मैं धक्का लगर कुदारी ल धरे हूँ अउ कुदारी में इसे धर के ना घसराते हुए नीचे गिराए हूँ। ओहा जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम, आप मन के स्वागत है आज के हमर नया व्लॉग में। तो अभी हमन हा का करत हन बेटा? हाँ। का हे, काली जुवर ना शाम को धोए रहेन, इतना गंदा हो गए है। ये देखा, ये देखा, पूरा धुर्रा धुर्रा, पूरा रोड किनारे है ना, तो पूरा धुर्रा मन आथे। हे, मस्ती मत कर, चुप रह। तो आधा धोवाए रहिस हे अउ आधा ह बचे। तो काय, आज छुट्टी है मोर, तो एला कंप्लीट करबो बच्चा पार्टी मन के साथ में। अउ इही मेर एमन नहाही, नहाएगा ना? हैं? नहा लू, तोहर मर्जी। मैं नहीं नहाऊँ बेटी, मैं 2 बजे नहाता हूँ संगवारी हो। हाँ, लेट होथे ना बेटा मंडी बर मोला। हाँ, मंडी तो जाए लगही, छुट्टी है तभो वीडियो बना के आए लगही। अउ संगवारी हो, बेंदरा इतना है ना, देख सको जगह जगह पूरा बेंदरा हगे मिलही। पूरा चंदन साफ करे रहिस बेंदरा हगे मन ला, अउ पूरा एला कुचर के रख दे हे। देखा, ये हमर घर ना एक हफ्ता हो गया ना बेटी, चलत नहीं है टीवी हा। एक हफ्ता हो गए टीवी नहीं चलत है। देखा, पूरा तोड़ ताड़ दे हे एला, ले दे करके ये करे रहे हूँ मैं। अउ ये है हमर बाजू में मरार बारी, जेमे लगे है पालक भाजी, नवलगोल, मुरई, गोभी है, भांटा है। ये दे, बेंदरा के पूरा अड्डा है। हाँ, ए बेटा, ला। तो चालू हो गए। ओए, का गे दीदी? दीदी ह बरी बनाए हे त का कहत हे, छत में सुखोवत हूँ, देखू का कहिथे। दीदी, बेंदरा के कोई गारंटी नहीं है, कति ला जाही, कहाँ ला जाही। हाँ, काबर के हमन उती अंदर डहन रहिथन, पता नहीं चले। बेंदरा के मारे ना संगवारी हो, कहींच नहीं कर सकस ऐसे। ये दे काली जुवर बरी बनइस हे, रखिया ला रहे हो तेखर। चंदन, पाइप ला मोला दे, अउ तैं हा झाड़ू हे करबे। ज्यादा दबा मत, ज्यादा दबा मत, उती निकल जाही। चल ना बेटा। ठीक है संगवारी हो, बने रहो आप मन हमर साथ में। तो अभी संगवारी हो, शाम के 4 बज के 15 मिनट हो हे, अउ मैं अभी बाड़ी आ हूँ, अउ बाड़ी में ना भिंडी के तोड़ाई करना है, काबर कि भिंडी तोड़े के लइक हो गे हे, त सुबह कन तोड़थन त एकदम सीते सीत रहिथे ना, तेकर वजह से अभी तोड़बो, इसी के अभी तोड़त हन। अउ हमर गेहूं देख सकथो, इतना सुंदर दिखत हे, अगले साल भी एकदम मस्त रहिस भाई, एकदम सुंदर धान कस दिखत हे। अउ कोई कोई करे थोड़ा पातर हो गे हे, त थोड़ा अच्छा नहीं दिखत हे, जेकर बढ़िया जागे हे ना, तेमन एकदम मस्त, मतलब पेड़ बनात हे अच्छा। अउ इति माँ ह घलो का हे, अउ ओह काय थरहा बर कोड़त हे, थरहा दे बर एक कन जगह बनात हे कोड़ के। अउ ये देख सकथो प्याज ला, हमर प्याज नोय, प्याज के भाजी हे, जे एकदम सुंदर दिखत हे। एकर सब्जी एकदम मिठाथे संगवारी हो। अउ इही में एक दुक्का पालक भाजी तक छिंचा हे एदे, अउ बीच बीच में एदे मुरई टोभा हे, अउ ओकर बाद के हे मेथी, अउ तेकर बाद के हे फेर पाला भाजी। ए डहान मेथी बोआ हे, तेकर पार मन में एदे ना मुरई टोभा टोभा हे, अउ हद्दे साइड जेन प्याज के थरहा लगा हे, तेमे नई टोभा हे। अउ ये हरे भिंडी, जेकर अभी तोड़ाई करेंगे, कोनो कोनो कर हे, ज़्यादा नहीं है, ज़्यादा टाइम नहीं लगे तोड़त। ए दिन का हवे, ये काय अच्छा से दिखत नहीं है संगवारी हो, ज़्यादा जागे घलोक नहीं है। कुछु भाजी हे ते काय ते पता नहीं चलत, धनिया हो सकथे, दिखत नहीं है, मगर धनिया नो, ये भांटा थरहा हरे शायद, यह भांटा थरहा है भटई, तेकरे सेती यह थोड़ा कम निकले हे, अभी जागे नहीं है ज़्यादा। अउ ये हरे धनिया, उहू धनिया, उहू धनिया, पांच डुहरुम धनिया हे डहन। तहान एती फेर एक ठक में मेथी हे एक लाइन में, अउ एती प्याज भाजी। थरहा वाले हरे, थरहा डाले रहिसे, अउ एकर पूरा पार मन में एकर धनिया छिंचा हे, अउ बीच में हल्का लाल भाजी छिंचा हे, अइसे हे। अउ ये देती अउ कोड़ के रखे हे माँ ह थरहा डाले बर, कुछु थरहा डालही का तो, तेकर बर कोड़ के रखे हे। तो ठीक हे संगवारी हो, चलथन माँ कर, काबर कति कर हे माँ, माँ। कोनो डहर बइठे ल चल देही का? ओकर संगवारी आए होही मौसी उमन ते डहन, तेकर सेती नइ सुनत हे। अउ ये ना संगवारी हो, देसी धनिया हरे, एकर चटनी बहुत मिठाथे, एक नंबर। सब्जी में डालबे त बड़ सुग्घर लगथे। अउ इसने गेंगरवा बन के मारे त परेशान हो गेन हमन। त आ गेन संगवारी हो अपन बाड़ी वाला गेटअप में, सब्जी तोड़ना हे ते वाले में। अउ एती दाई ह घलोक आहे, अउ माँ ह घलोक वहा दे आवत हे। त ओ बुलाए ल गे रहे हो, तब वही से ओदे कपड़ा वपड़ा उहू पहिन डरे हे। अब तोड़े के स्टार्ट करथन, कतना कस निकलथे तेला आप मन ला बाद में लास्ट में बताएंगे। ठीक है, आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, हमर बारी में ना बेंदरा के अटैक हो गे रहिस हे। अउ अटैक होए के बाद ना भूरी मोला, ए छोटे वाला हे पगली। हाँ, वो ओला खोल मा तहन, वो छोटे ल ओ मेर फंसोबे। तो बेंदरा के अटैक हो गे रहिस हे, त फोन करके मोला बलइस हे, बेंदरा ला खेदे हन। अउ का किथे भूरी के नजर ना, ओ सेमी में आप मन वीडियो देखे होहू, ओ सेमी में ओखर नजर गड़े हे भूरी के। रोज किथे ये हरा भरा दिखत हे, मस्त हे। एमे पानी चलावत रहिथन, एमे पानी चलाथन तभो एमे परथे, एमे पानी चलाथन तभो एमे परथे। अउ ओमे ना बहुत कम पानी जावत हे, तो अभी एमन पाइप लगावत हे माँ दोनों मिल के, अउ का पता पानी पहुँच पाही त नहीं। एखर मन के टिमाली ल देखथों मैं ह। टिमाली नोय, जानेस, काम हे काम। ठीक हे, काम हे त कर। उसने लगाना हे? हाँ, मगर ये तो ऐसे सोच में ही पाइप हे तो ठीक हे। आए? संगवारी हो, अभी बाबू ल किहिस होही पानी चला दे कि त गेहूं चलाबो तो। आए? हाँ, एमे का ए, ए पाइप ले एमे छोड़थे ना, नाली बनाए हो ताने पल जाथे। अउ ओमे ले। अच्छा, एखर बर एहे मंगा डरे हे मोला, मगर मही ह ध्यान नइ दे हंव। मोर बिना नइ होय, आप मन जानत हो का करे लगही, ओला इसे घुमाए लगही। नमा, उठा के घुमाथे ना बाबू ओला। अरे तो घूम गए। ठीक है संगवारी हो, वीडियो ल थोड़ा से रोकत हन हम। करव चालू। तो संगवारी हो, बहुत दिन हो गए, महू पानी नहीं देखे हूँ। चालू करे कुराए। ए दादा, ए पगली हे नहीं, कैसे कैसे जोड़े हे। ऊपर ऊपर में पानी ढल ले करो ना, बाल्टी में हे करे करो। तो अभी संगवारी हो जुगाड़ बना देन बिल्कुल। अब चल के देखथन का हे पानी, कैसे हे नज़ारा, कतका कन पानी आथे हमर नया बोर में। बोर में अब इंटरेस्ट नहीं है ना, हम देखे लावन ना चालू करे लावन, माँ बाबू मन भर देखथे भाई। ये देखो, इसने चल जाते भगवान, हैं? 2 घंटा इसने चल जाती तो कोई टेंशन नहीं है। अतके पान। हाँ। तो संगवारी हो, का है कि ये सेमी के पेड़ है ना, सेमी के जर एक ठन वहाँ मेर हे, अउ कते मेर हे भूरी, कते मेर? हाँ, ये दे, तो मैं पहुँच नहीं पाए। वही में अभी सुन ना, खातू डाले हे माँ, हाँ, उसने मत रखे करना, वो खातू का काम के? तो हाँ, थोड़ी थोड़ी यहे लालेन माँ, वो दे अभी हंसिया रही तेला। वाह, उसने चलत हे तो उसने मसर होही। ते मत डाल, भूरी रहन दे हंसिया, लाले भूरी हंसिया। कोड़ के डालही, वो ऐसे हाथ में सीतही। काय, पानी इतना ज़्यादा जरूरी है अभी एला। हाँ, पानी बहुत, जतके पानी चाहिए ओतके पानी दे ल लगही। कहाँ? हाँ, फर गे हे गा, अभी पोखाए बर पानी चाहिए। अगर अभी पानी देबे ना 2 दिन, तो शनिवार के हमर 2-4 किलो निकल जाही। शनिवार के निकलही। पोखा पोखा तोड़ही मगर। बाबू नहीं जाने, बाबू के बात में मत आया कर। नहीं जाने वो है। पत्ता मन ल हे कर दे भूरी, तान मैं मन ला इसने छींतत हूँ ऊपर ऊपर में पानी। कहाँ है डब्बा? ला। बीजा वाले डिमांड हे। बीजा वाला सेमी के डिमांड हे, जतके सेवा करबे ओतके मेवा पाबे किथे, वही हाल हे। मगर एकर सेवा नहीं हो पात हे। देख रेख के कमी हे, मोरो म कमी हे, बाबू म तक कमी हे। हाँ, ध्यान नहीं दे। थोड़ा मस्त है, हरा भरा, अउ यही थोड़ा पकलाए कस हे। रोज के अगर पानी देबे ना इसमें, ये आज ही शाम को पानी मिलना चाहिए। शाम को काहे सिहरथे रात भर, धूप नहीं पाए। ठीक है ना गा, सुन रहे हैं तोर बात ला। तो ठीक है संगवारी हो, बने रहो, थोड़ा से महूँ अब कहाथे त काम कर देता हूँ भाई, पानी डाल देता हूँ। इससे तो ये मेरे पानी आगे, मतलब ओस अपन खींच ली। संगवारी हो, एक बहुत ही डरौना किस्सा हो गे रिहिस। भूरी ना ओमेला पूरा अभी साफ करिस हे कोड़िस हे, अउ पता नहीं भूरी के माड़ी मेर घुटना, देखा भूरी, ओ मेर बिच्छी बैठे रहिस हे। अरे बाप रे, यकीन नहीं होवत हे कि भगवान के कृपा से कुछ होइस नहीं है। जान निकल गई। इतना चिल्लावा, इतना चिल्लावा, मैं धक्का लगर कुदारी ल धरे हूँ अउ कुदारी में ऐसे धर के ना घसराते हुए नीचे गिराए हूँ। ओहा बिच्छी हा एकदम ऐसे डंक वाला, भूरी बिच्छी हरे, वो गुदगुदहा वाला मोट्ठा रिहिस हे, एकदम पूछी ऐसे नहीं टांगे रिहिस हे। भींग गे रिहिस पानी में। पानी में भींग गे रिहिस ना, एखर अभी भी जी धुक धुक करत हे, मोरो हालत खराब हो गे रिहिस हे। अरे बाबा रे। डंक नहीं मारे हे। देख, एहीच कर बैठे रहिस गा। ये दे निशान हवय। कचरा हे, त एहीच कर बैठे रहिस हे। किस्मत, अरे बाबा रे। भगवान। इतना चिल्लाइस, इतना चिल्लाइस, इतना चिल्लाइस हे। अउ जानत हव, माई लोगन मन कइसन चिल्लाथे तेला। आहा, बार बार गोड़ ला देखत हे। बच गे दादा। अहो, चल ठीक। हाव, हाव, आवत एक कन। नहीं दे, हाँ, हाँ, उसने कर दे। चल ठीक, ओतका म जर में पहुँच जाही। संगवारी हो, बीच मेड़ में हो गए हे ना, तो वहाँ लीम हे, ओदे पेड़, ओखर बीचों बीच हे, तो कहाँ ले पानी जाही? अउ धार ह कम हो गए, बिल्कुल 10 मिनट हो गए, अउ 10 मिनट में अपन औकात में आ गए। हाव, ये देखो, अबे मैं काला का कर डरबे हैं, ये दे। हो गए, हुआ, ये दो, ये दो, एक ठो, एक ठो हुए, भूल कर। ये ज्यादा ऊपर में। हाँ, ऊपर में तेला हे कर दे। उसने बना दे रहा। खातू डाले का मेर? चल ठीक, ओतका म पहुँच जाही नहीं, जड़ ह दिखना चाहिए। जड़ ह वैसे फैले रहिथे एकर। एला चलन दो अभी आधा घंटा। चलन दे एकाध कन। संगवारी हो, वापिस से बिहनिया बेरा के राम राम, जय जोहार हे। का हे संगवारी हो, वीडियो ल कंप्लीट नहीं करे रहेन। जब से एला बिच्छी एखर गोड़ में चढ़ गे रिहिस ना, दिमाग काम नहीं करत रहिस, तब से वीडियो चालू नहीं करेन अउ वीडियो लास्ट भी नहीं करेन। वो अभी देख सकते हो, आगी बरत हे। साग भून जाओ। सेमी गोभी हे का? सेमी भांटा। मन उतर गई। गोभी अगर सेमी रहितिस, सेमी गोभी रहिथे ना, खुश हो जाता हूँ। सेमी अउ भांटा रांधे ल तक नहीं आए, गुस्सा तक आथे कभी कभी। रात कन ना एकर बर एकदम मस्त सेमी भूंजे हे, सेमी की तो गोभी भुंजिया बनाए रहे हो, तो फिर गोभी डालूं अभी। तो का हो गए तो बाबू ह थोड़ा खाए नहीं धरे गोभी ज्यादा तो। बाबू हमर यहाँ गोभी ज्यादा खाए नहीं धरे, सेमी भांटा पसंद हे तो ओखर सेती करत हे। अउ अभी तक एक दिन एकर पसंद के, एक दिन ओकर मन के पसंद। तो ठीक है, सेमी गोभी खाबो आज। तो संगवारी हो, वीडियो ज्यादा लंबा हो जाए, ज्यादा नहीं गोठियाने में। वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट करके बताहू। वो वीडियो अच्छा लगिस होही ना तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।